बन के हमदर्द मेरा तू मेरी जिंदगी में आया था, प्यार अपनों से भी ज्यादा किया मुझे तूने। लोग कहते थे तुम पराया था, लोग कहते थे तुम पराया था। ए मेरे हे दाई, हे तैं कहाँ दाई, हे दाई, हे तैं मोला दुनिया में जनम काबर दे दाई? अगर जनम दे के बाद गला दबा के मार दे रहते महतारी, हे तैं तोर बेटा दुनिया में दर दर के ठोकर नइ खाते दाई। आजा दाई। हे तोर बेटा तोर ममता के अंचरा ला पाए बर तरसत हे दाई। आजा दाई। ये तोर बेटा तोर सुरता कर कर के मर जाही महतारी। जुलुम देवइया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। जुलुम देवइया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। सुत जा बेटा सुत जा रे लाला, कोन सुनाही मोला। भूख नइ लागय तैं हर दाई मोला खवास वो। पहले रो रो रहि जावस, मोला नइ रोवस। आज घलो मैं रोवत हूँ, अब तो आजा मोर महतारी। अब तैं तो मिल गे माटी मा, अउ कब आही वो मोर पारी। सुरता म वो दाई, तोर बेटा रोवत बोल दक्षिण काली दाई की जय। बोले दुर्गा मैया की जय। मोर लाज ल रख दे दाई, नइ हवय कोनो सहाई। मैया हो, अब तो ना, दाई हो, अब तो जा। मोर लाज ल रख दे दाई। बोल भुवनेश्वरी मैया की जय। दाई, तैं तो जानत हस दाई कि मैं तोर दुआरी में काबर आहूं माँ। बचपन से लेके आज तक तोर पूजा करत आत हूँ दाई। तोर दे तो मोकर सब कुछ हे, धन हे, दौलत हे, लेकिन तैं तो जानत हस माँ कि मोला का चाहिए। माँ, मोर मन के अभिलाषा ला पूरा कर दे दाई, पूरा कर दे माँ। बेटी लक्ष्मी, बेटी लक्ष्मी। माँ। मैं तुम्हारी मन की अभिलाषा अच्छी तरह से जानती हूँ बेटी, कि तुम्हें क्या चाहिए। तुम्हें एक सुंदर पति चाहिए ना? हाँ माँ। इसलिए तो मैं यहाँ तक लाई हूँ बेटी। जो चौखट पर बेहोश पड़ा है, उसे तुम्हें पति स्वीकारना है लक्ष्मी। हाँ, पर वह सूरदास है बेटी। सूरदास? हाँ बेटी, पर उसे सूरदास मत समझना लक्ष्मी, वो एक पवित्र आत्मा है। तुम उसके साथ रहोगी तो सदा फलोगी फूलोगी बेटी। जा लक्ष्मी, जा बेटी, तू जा। जैसी आपकी इच्छा माँ। सूरदास। उठ सूरदास। अरे, हे, ते कोन हरस बाई? मैं तो माता रानी के पुजेरिन हूँ सूरदास। हे, ते का माता रानी के पुजेरिन हस? अरे माता रानी के पुजेरिन, ते जा अपन मंदिर में पूजा कर। हे, मोला तोर से कोई मतलब नहीं है। का ये दुनिया में तोर कोनो नहीं है सूरदास? हे, नहीं है, दुनिया में मोर नहीं है कोई। त मैं तो सुने हूँ सूरदास, जेकर दुनिया में कोई नहीं रहय, ओकर ऊपर वाला भगवान होथे। का ये दुनिया में तोर लिए भगवान नहीं है सूरदास? नहीं, नहीं है दुनिया में मोर लिए भगवान। अगर ये दुनिया में मोर लिए भगवान रहतिस बाई, ते आज मैं दर दर के ठोकर नहीं खातेंव, अइसन मोर स्थिति नहीं रहतिस। त मैं तो हूँ ना, चल मोर साथ में चल सूरदास। वाह बाई, तैं मोर दुख दर्द ल देख के भले कहत हस कि मोर साथ में चल कहिके, लेकिन तैं मोला घर ले जाए के बाद एक दिन रखबे, दो दिन रखबे, तीसरइया दिन अइसे नंबर आही बाई, तैं मोला धक्का मार के घर से बाहर निकाल देबे। सूरदास, देख मोर माता रानी के दिए हुए प्रसाद हस सूरदास, मैं तोला अपन मन से पति स्वीकार कर रहे हूँ सूरदास। चल मोर साथ में चल सूरदास, अगर माता रानी के कृपा होही ते दुनिया ले ते जरूर देखबे सूरदास। काबर कि मोला मोर माता रानी ऊपर पूरा विश्वास हे सूरदास। वाह बाई, आखिर तैं मोला मजबूर कर ही देस ना। अरे ठीक हे, मैं तोर साथ में जाए बर तैयार हूँ। हाँ, लल्ला साहू की ओर से 10 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुई। हमारे संस्था की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। तुम्हें क्या बताएं कि तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का तुम आसरा हो। तुम्हें क्या बताएं कि तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का तुम आसरा हो। अरे पाकिस्तान के दुश्मनों, मेरे हिंदुस्तान में नाजायज कब्जा जमाने वाले कायरों, सावधान! जो दोस्त बन के आए ना, उसे हम सहज गले लगा लेते हैं, और जो दुश्मन बन के आए ना, उसे हम मौत की नींद सुला देते हैं। इस देश का इतिहास हमारे पूर्वजों के खून के द्वारा लिखा गया है। यह देश हमारी आन, बान और शान है। हम इसे तुम्हें छीनने नहीं देंगे, क्योंकि सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। देखना है जोर कितना बाजुए कातिल में है। ए मेरे भारत देश के वीर जवान सिपाहियों! Yes sir. ये क्षेत्र में मोला चुनाव खड़े करे मोर दाई हो। जोन जोन दाई मन मोला वोट दिही, ओकर घर माटी के चूल्हा गड़िया दूहूं। अउ जोन जोन भैया मन मोला वोट दिही, ओला जादा नहीं ते एक ठोक बीड़ी पियाहूं। तो बोलो भैया हो। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया मुर्दाबाद। बोले रे, जियत आदमी मुर्दाबाद कह देते हैं। अरे वो अपोजिट पार्टी वाला है। अरे नी देना त मत दे वोट, फेर जियत आदमी काबर मुर्दाबाद कहत हो? जबरदस्ती के का? ये मंडावी, तोर बंदूक में गोली हे त नी हे रे? वो तान तो मुर्दाबाद को दिए। तुमन बोलो दाई हो, तुमन बोलो बहिनी, तुमन बोलो वो। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया मुर्दाबाद। ओहू डहन मुर्दा लहुट गे दादा। अरे मोर कैंडिडेट हे जी। अरे हे जी। कोन करत? अरे हो गई। कैसे अटियात बैठे हो? भाई के आप के इंतजार में। अच्छा। का है, आप मन वहाँ 4 बजे के समय दे रहे हो दिन मान। अच्छा। आज हमर यहाँ के माता मंडई कार्यक्रम रहिसे। हाँ, हाँ, हाँ। अउ आप मन ला भी बुला रहिसे। हाँ। कुम्हड़ा ढुलाए के नहीं पहुँच पाए। अच्छा। का? यहाँ रात के पहुँचा तो 4 बजे। हाँ। कैसे ढंग के लेट हो गया आए बर? मैं आपके बिरेतर आए बर। अच्छा, अच्छा। 12 बजे के निकल गे रहे हों। तान किसे हो गए? आधा बीच में आए। अच्छा, अच्छा। मोर मारुति के हवा गंवा गे। वाह। तान किसे करे? बिकट खोजे। हाँ। नी पाए। हाँ। ओती ले आवत जावत रहिस ते मन ला पूछेंव। का किहिस त? मोर मारुति के हवा ल देखे हो का? हाँ। फुसलेबाजी तेल सुनेन, हवा नी देखेन कथे। वाह, त हवा कहीं देखे के चीज हे? त तुहर मया में पंचर गाड़ी ल कुदात हों मोर दाई ददा हो। अंधाधुन का। जोन जोन जगह में बैठे हो। बैठे, बैठे। ओमन भड़भड़ ले उद दे। वाह, ले देख बैठा रहे हो तो। अउ कोनो कोनो जगह खड़े हो। ऐसे? ओमन चमचम ले बढ़ जाओ। ये बात। ले कैसनो करके गिरत हद तक तो गांव पहुंच गए। हाँ, पहुंच गए रे भाई। तो हमरो गांव वाले के भी एक कर्तव्य बन जाथे कि आपके स्वागत करना है। अच्छा। हाँ। हाँ। भैया मन मिले रहिस समिति वाला मन। का बोलत रहिस हे? दिन मान बुला रहे, नी आ पाइस। हाँ, हाँ। अब कैसनो करके आ गए गिरत हपटत। हाँ। अलवा जलवा स्वागत कर देबे कहत रहिस। ऐसे? आओ। हाँ, हाँ, हाँ। तो हमर तरफ से बिल्कुल तैयारी है। बिल्कुल हम तैयार हन भाई। अब आपो बने ढंग के तैयार रहो। हाँ, हाँ, हाँ। तो पहली स्वागत में भागो। अरे आप मन कहाँ भागत हो जी? आप मन कहाँ भागत हो? आपे मन तो भागो कथो यार। वइसन बात नो हे। त जी। आप मन कुछ दूसरा समझ गे हो। मैं कोई बम फटाका रखे कि भागो कहत कि पल्ला दौड़त रहेंव मैं। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आपके गार्ड भाग गे तइसे लागथे। अउ ले दे के तो मैं किराया म गार्ड ला लाए रहेंव मैं। अइसे? त? डरपोकना हे का? त किराया गार्ड हे, कतिक पार रही, डरपोकना नहीं रही, कइसे? ओकर हाइट भी कम हे वो। हाँ, हाँ, हाँ। वो आदिवासी विभाग से लगे होही। लग गे रहिस वो, हाँ। ले वो भाग गे, भाग गे। हाँ, हाँ। आप ला नहीं भागना हे भाई। हाँ, हाँ। आप ला डरना नहीं हे। अइसे? हाँ। हाँ, हाँ। आपके स्वागत होही। हाँ, हाँ। ये जो पाछू में खड़े हे ना लंबी अकन। अच्छा, ये? हाँ। हाँ, हाँ, हाँ। एकर नाम भागो बाई। हाँ, ले भेजो। जल्दी जल्दी में भागो, कहि परे बाई ल कहा नहीं पाओ, आप मन अलग समझ गे। अच्छा, ये बात हे का? त? हाँ, हाँ, हाँ। वो जावत देख ले रबे। ले भेजो। नेताजी, हाँ। नमस्ते। जय राम भागो बाई। नेताजी। हाँ जी। मैं ना आंगनबाड़ी कार्यकर्ता हरों। हाँ, लइका मन के झन हे? 20 झन हे ना। त बने अंडा देथस ते नहीं देथस? देवत हन ना। हाँ, हाँ। जइसे ऊपर से आदेश आइस ना। अच्छा। कि प्रत्येक बच्चा सप्ताह में एक एक अंडा देना हे। हाँ। वइसे ही देवत हन। हाँ। अउ जइसे अंडा कमी पड़ही ना। हाँ। तो आप मन बिल्कुल भाई पेटी पेटी भेजवा दो। हाँ, जइसे अंडा कमी पड़ जाही। हाँ। त एक घांव मोला सूचना दे देबे। हाँ। तहन मोर से जो भी बन पड़ही, 10 पेटी, 20 पेटी, बिल्कुल अंडा भेजहूँ मैं, हाँ। ले भेजवा दूँ। हाँ, ओकर बर फिकर मत करबे। हाँ। हाँ। नेताजी। हाँ जी। हमर दूसरा कार्यकर्ता अउ हे। हाँ। वो कुछ योजना से जुड़े हुए। अइसे? ये मन का हे, तोला नहीं आत कहिके, साइड हो जा। तोला नहीं आत करके ना, हाँ। ये मन सब घर चल दे रहिस। अइसे? अइसे कहिके जानी तो सब भदभिज भदभिज आवत पूरा। अच्छा, ये बात हे का? तो वो भीमा बाई झचके। फेर आप मन किसे झचकत हो? भीमा तो झचके कथों यार। अरे वो आ रहिसे नहीं आत कहिके भाई के वो घर चल दिस होही, कोई कर दिक्कत नहीं हे। हाँ। हाँ। ले। वो झचके जी, जहाँ कहीं भी हो जल्दी आओ भाई। हाँ। नेताजी कोई अउ दूसरा जगह जाना हे, जल्दी कर स्वागत करना। आई चल दई वहाँ नेता हे कथे या। हमन अपन मांग ला पूरा करबो। आई मौसी, तें नी जास या? नेता तो आ हे। बने तोर मांग ला पूरा करते दई। हमला बुलाए, हम तो जाबो ची। आई देवर मन, आबे, देरानी धर के तहूँ हा। आई, तो श्रम कार्ड ला नी बनाहूँ का? पैसा मिलथे कथे। नी बुला, झन बुला, हम तो झचके जी, थोड़ा फास्ट कीजिएगा। आई नेताजी, प्रणाम। आयुष्मान भव झचके। मैं ह ना, बिहान वाली हरों। ये तोर बिहाव नहीं होय हे वो? आई, वइसन नी कहा। त? बिहाव हो गे हे। हाँ। बिहान योजना समूह में जुड़े हंव। अच्छा, बिहान योजना समूह से जुड़े हो? हाँ। तो आप मन का करना चाहत हो? ये समूह वाली मन सोचे हन। हाँ, हाँ। हमन मुरकू पापड़ बनातेन कहिके। हाँ, मुरकू पापड़ बनाओ, रखिया बरी बनाओ, तुमा बरी बनाओ, कुमड़ा बरी बनाओ, लेकिन एक ठोक बरी भूल के मत बनाओ। कते वाला? मुरई वाला ला। वो मार मार माकत रथे पूरा खोली भर। वो भारी बदबू लागथे मोला मुरई ला। त मैं तो आजेच बना परे। हाँ, मोर नजर के सामने से दूर हट जा रे कुलक्षणी। तभे तोर शरीर में पूरा मुरई मुरई बदबू आथे। वइसन नोहे नेताजी। त जी। ये तो ना, हाँ। ये सब शीत पानी में ढंग से वो बरी सुखाइस नहीं। अच्छा, ये बात हे का? वही पैक होही। अच्छा, लोन पास कराए बर करहूँ झचके जी। हाँ। अउ तोर खुल गे? का खुल गे यार? खाता हा कथों वो, खाता हा। आई हाँ, खाता वहाँ अब्बड़ दिन के खुल गे हे। का एक खाता खुल जा रही, त 90,000 रुपया तोर खाता में डलवाहूँ। हाँ। अउ कइसनो करके तोर लोन ला पास कराहूँ मैं, हाँ। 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 देख लेना बे भाई, ते एकदम भरोसे से। मैं देखते रहूँ। हाँ। अउ कभी कभार ये रोड से गुजरहूँ त मोला ते देखत रहबे। हाँ ना? हाँ, ले जाओ। ले जात हूँ। हाँ। दोनों कोई देखी देखा हो जब हो का? हाँ, बन जाही कहत रहेंव गा। अच्छा नेताजी। हाँ जी। एक झन अउ बाँच गे हे। हाँ। चंपारण टीला वाली। अइसे? हाँ। हाँ। वो इहिंचे ससुरार आहे। अब बहुत दूर से आए भाई। चंद्रकला भंडारी जी। हाँ, हाँ। ओकरो कुछ समस्या हे। हाँ। आओ तो थोड़ा सा ध्यान दू भाई। ले भेजो। वो जावत देख ले रबे। नेताजी जय जोहार। नमस्कार भंडारों जी। नेताजी। हाँ जी। मैं बड़ जनी समस्या में पड़े हूँ। का समस्या में पड़े हो? कइसे मोर आवत नहीं हे। नेता कर कुछ भी समस्या लेके आ जाथे यार, बड़ खतरनाक समस्या हे एकर। कब के नहीं आत हे वो? 2 साल हो गे नेताजी। त एकर लिए का करे ते हा? मैं एकर लिए ग्राम पंचायत में आवेदन दे हूँ, हाँ। जनपद पंचायत में दे हूँ अउ जिला पंचायत में घलो दे डाले। अच्छा, ग्राम पंचायत में दे हो? हाँ। जिला पंचायत में दे हो? हाँ। तभो नहीं आत हे? नेताजी, हाँ। कइसनो करके मोला आवास ला देवा देते भाई। ते एक काम करबे। कइसे? ए, ते दोपहर के आबे। कहाँ? मंत्रालय में कथों। हाँ। का हे, ओतिक बेर लंच टाइम रथे, त बाकी मन खाना खाए ल चल दे रथे, मिही एके झन बाँचे रथों। अइसे पन्ना ल खोदिया खोदिया के देखहूँ, अउ कइसनो करके तोर आवास ला पास कराहूँ मैं हा। कइसनो करके घर कुरिया देवा दू नेताजी। ओकर बर फिकर मत करबे ते हा। काहे अब्बड़ जाड़ लागथे, हमन फुटहा घर में रहिथन। त जादा जाड़ लगत होही, ते एक ठो बोरी के खोल सिल देबे, अउ इही म पेरा ल गोंज लेबे, अउ इही ल ओढ़ के सुतबे। कइसनो करके घर कुरिया देवाहू भाई। ओकर बर फिकर मत करबे, ले जाओ। नेताजी। हाँ जी। भाई के अतनी स्वागत करबो, ज्यादा स्वागत नहीं करन। अब फेर का हे, आज मोला डोंडी कोती फेर आज दौरा कार्यक्रम में जाना हे। है ना? हाँ। तो आपके समय हम ज्यादा नहीं लेन। हाँ, हाँ, हाँ। हमर गांव पहुंचे तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। तो स्वागत के कार्यक्रम ल ही कर विराम दे देथन। हाँ। दू चार ठन गांव के समस्या हे। अइसे? हाँ। हाँ, हाँ। ओकरो बारे में भी चर्चा करना हे। अच्छा। तो एक काम करो आप मन। हाँ। माइक तो रखे हो का? हाँ, रखे ना जी। माइक रखे, चलो संबोधन करो। हाँ। तहन समस्या के बारे में बताबो। हाँ, हाँ। का तोर खसई वसई हे? ये गला बनात में एक कान। जल्दी बना। संबोधन, जनता, जनता, बोधन। बोधन ला कहो, संबोधन ला कथों। हाँ, वो बोधन ला छोड़ दे। बोधन ला साइड में रख। वो बाइकाट छोड़ देथों मैं बोधन। संबोधन ला चालू कर। संबोधन ला बोलत हों। ये क्षेत्र से अच्छा, अच्छा। मैं चुनाव लड़त हों। हाँ, हाँ। तुंहरे लइका। अच्छा, अच्छा। तुंहरे बच्चा। हाँ जी। तुंहरे नानचुक गोलू। वाह। ये क्षेत्र से मैं चुनाव जीत जाहूँ। बिल्कुल जीतना हे जी। तो इलाका में स्वर्ग बना दूँ, स्वर्ग। छोटू भैया। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। अउ भैया, जहाँ नाम ला पुकारे तहन तोर कूदे के चालू हो जाथे। ये इलाका में स्वर्ग बना दूँ। कइसे? मैं मंत्री बन के आहूँ। हाँ। सबसे पहले ये काम करहूँ। कौन सा वाला? जो ये डामरीकरण सड़क हे। अच्छा, वो पक्की सड़क। ओला पूरा गिट्टीकरण करवाहूँ। अरे हाँसो मत, हाँसो मत। आपके अलाउंस ला देख के सब हाँसत, उल्टा पुल्टा अलाउंस कर तो। काबर गिट्टीकरण करवाहूँ तेला पूछो। काबर? आजकल हमर युवा भाई मन अच्छा, अच्छा। पक्की सड़क देख के हाँ जी। गाड़ी ला 80-90 की स्पीड कुदाथे। ये सही बात हे भाई। अपनो मर जाथे। हाँ। दूसरा ल एक्सीडेंट कर देथे। हाँ जी। अगर गिट्टीकरण करा दूँ, अच्छा, अच्छा। ते हद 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 में कोन कुदाही? सही बात। ज्यादा कुदाही तो ओकर गाड़ी पंचर हो जाही। हाँ जी। नहीं तो ओकर चेचिस बैठ जाही। हाँ। अउ दूसरा काम ये। कौन सा वाला? जो घरों घर गैस सिलेंडर मिले हे। अच्छा, वो गैस मिले हे ते वाला? वो गैस सिलेंडर ला मैं बंद करवाहूँ। वाह, काबर जी? हम घरों घर गैस सिलेंडर दे हन। हाँ। आजकल हमर दाई दीदी मन ला सुविधा मिली। सुविधा होही कहिके। कई झन ला गैस ला चालू करे नइ आय। अरे नइ आय, कई झन ला नइ आय। हुरा दुरा खोल देथे। ढंग से। पूरा खोली भर महकत रथे। हाँ। अब इही गैस के खाना खाए से अच्छा, अच्छा। हमर कइयो दाई दीदी बहिनी मन ला, हाँ। सब ले मन ला गैस्ट्रिक होत हे। वाह। त ले कइसे कर डरबे अब ते? गैस सिलेंडर ला बंद करवाहूँ। अइसे? अउ फिर से चूल्हा खाना चालू करवाहूँ। लकड़ी छेना वाला का? लकड़ी छेना वाला। चल ठीक हे। अउ दू लइका के माँ बाप कोई काम के नोहे। कोई काम के नोहे, बेकार हे। दू झन लइका रथे। हाँ। कोनो कुआं बोरी में कूद के मर जाथे। हाँ जी। कोनो एक्सीडेंट में मर जाथे। हाँ। बिचारी बिचारा घर दिया बरइया नहीं रहा। नहीं रहा। तो मेरे भारतवासियों, हाँ जी। मेरे देश के नागरिकों, हाँ जी। मेरे देश के ग्रामीणों, यस सर। हमारे देश को आगे बढ़ाना है, बढ़ाना है। तो एक एक माँ बाप, हाँ जी। नौ नौ लइका, 10-10 लइका के माँ बाप बनो। जइसे मन में आथे तइसे अलाउंस करथो। कइसे 9-9, 10-10 झन के पालन पोषण ला कर डरही? अरे जनसंख्या ज्यादा रही। अइसे? त हमर देश में कोन चढ़ाई करही? माने बधिया जइसे 12 ठो पैदा करो का? जनसंख्या बढ़ाना है। भारत के लाज बचाना है। बचाना है। बिकट जोरदार हे तोर नारा, जरूर जीतबे ते ह। अइसे? हाँ। तोर आशीर्वाद पूरे गुरुदेव। बिल्कुल जीतबे ते ह। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ वो हाँ, वो आवेदन दे रहे हन, तेला फेर भुलात हो। केदे वाला, केदे वाला ला? अरे, प्रतिष्ठालय बनाना है करके। हाँ, मांग तो रख देथो। त? नेताजी, हमर गांव मुरमीकरण करो। हाँ जी। नेताजी, हमर गांव सिमेंटीकरण करो। हाँ जी। नेताजी, हमर गांव सहाड़ा में गोल्लर बैठाओ। वाह। कदिहा तोला गोल्लर बैठारे ल कही? हम कई जगह गोल्लर बैठारे हन, इंचो गोल्लर बैठारे हन उही दे। हाँ। आज ले गोल्लर भुकरत नहीं हे। तोरे बैठाल हरे हो। जइसने के तइसने आज ले टुकुर टुकुर देखतेच हे बेचारा हा। हम प्रतीक्षालय बनाथन। हाँ। आजकल हमर यात्री भाई बहिनी मन ला रुकही कहिके। हाँ जी। ओमन प्रतीक्षालय में नहीं रुके। त? काकरो पान ठेला, हाँ। त काकरो होटल में जा गप सप मारत रथे। ये सही बात है ना। वो सुन्ना देख के प्रतीक्षालय में। अच्छा, अच्छा। ये झार कुतरी कुकुर मन रुके रथे। अच्छा। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ, हाँ, हाँ। तो प्रतीक्षालय नहीं बनाओं। त? मैं गांव गांव कुतरालय बनाहूँ। अइसे? गांव भर के कुकुर सकलही। हाँ। की का कू का बो। उनके चाबी चाबा होवत रही का? नीचे चिल्लात रही। हाँ, हाँ। कुकुर ला मारो मत। काबर? उहू एक ठोक जीव हे। हाँ। का करम करके आइस, कुकुर जनम धर के आइस। सही बात। पालतू कुकुर मालिक के नाम खात। हाँ जी। पूछी ह लात म हटी म बइठे रथे। बइठे रथे। यहाँ तक लवारिस कुकुर मन। हाँ। यत्र तत्र घूमत रथे। हाँ जी। देवता धामी तक नी गुने। उही तो ज्यादा आजादी हे ओकर। कुछ के कुछ कर बइठथे। वो का करथे, पूरा समझदार हो तुम। सब जानथे। तुम अगर मंत्री बन जाओ। अच्छा, अच्छा। तो कुकुर मन बर योजना सोचे हों। अइसे? हाँ। का योजना हे? मैं सब कुकुर ला भोजन दिलाहूँ। अच्छा। प्रति कुकुर 2-2 किलो। अउ ओकर पिला मन ला? वो मात्र 100 ग्राम रही ओमन हा। ज्यादा में तो उछरथे का? उछर देथे ओमन हा। हाँ, हाँ। तुम अगर मंत्री बन जाओ। हाँ। काहे वो 100 ग्राम रही, डपट के खाही, हाँ। दिन भर सुतही, कोन ला चाबे ल कुदही। सही बात। अभी मोर पास समय नहीं हे मोर दाई ददा हो। अच्छा, अच्छा। इही कले मोर बानी ल विराम दे दो। हाँ। अउ मोर दीदी का करत हे ओकर से मुलाकात करके आत ले जा, हट जा। या। ए छोटू भाई, बड़ चमकत हस गा। नेता बन गेंव, नेता वो। ये तो नेता बन गे। हाँ वो। या तो कपड़ा घला बड़ चमकत भाई। हाँ। कतिक के गा? 1000 के। सिलौनी कतिक लगिस? 1500। कते टेलर ह सिलिस हे गा? टेलर नोहे दीदी, दर्जी अपन मर्जी से ले वो। भाई, या तोर हाथ के घड़ी घला बड़ चमकत भाई। महंगा वाला हे ना? कतिक के गा? 700 के। 700 के? हाँ, हाँ, हाँ। त कस गा? काय हो? सबके घड़ी में 4 बजे जाथे, त तोर घड़ी में कइसे 12 बजथे गा? मोर घड़ी ला अइसने उल्टा रखथों ना मैं। अउ केहू ती काम होइस भाई? केदे वाला हो? वो बैंक वाला गा? अरे गे रहेंव दीदी, बैंक ह बंद। अरे, कते दिन गे रहेस गा? एतवार के। हाँ, एतवार के तो भंग भंग ले खोल के रख दे रही। ओहो, देवई ले बंद रहिस, वो बैंक ह चालू रहिस हे। ओ, सफाई करइया मन खुले रहिस हे गा? बैंक ला बंद देखेंव, घर आत रहेंव। हाँ। तीन चार झन मन मोला छेक लिस। काबर गा? ए साल तोला जनपद सदस्य बनाबो कहिके। हाँ गा। मैं केहेंव बात अइसने, चलो गाँव में। हाँ। जो ही गाँव में पहुँचेंव दीदी, गाँव मोला पहुँचत देखिस, 20-25 झन मन बइठे रहय, सबो कोई भर भर ले उठ गे। अउ तोर सम्मान करिस गा? चमचम ले बइठ गे। मैं पूछेंव, काबर याद करे मोर दाई हो, काबर याद करे मोर भइया हो? काबर किस गा? त सब कोई एक आवाज में कहय, ए साल तोला जनपद सदस्य बनाबो निर्विरोध। ये दे निर्विरोध गा? तोर अपोजिट कोनो खड़े होही, ओला कोई वोट नहीं देन कहय। ओ, सब सुनता बंधा गे रिहिस होही गा? पूरा गांव भर सुनता बंधा गे दीदी। हाँ भाई। मैं केहेंव बात अइसने, चलो प्रस्तावक में दू झन। हाँ। दू झन ला चल केहेंव बहिनी, वो 15 झन चल दिस। ये तो 15 झन गा? जो ही फार्म ला भर के मैं गांव पहुंचन नहीं पाएंव, मोर अपोजिट कोन हे गा? वो मंगलू के टूरा। ये दई वो नानचुक मंगलू टूरा गा? वाह रे, 20 साल के बोकरा, या 50 साल के डोकरा सन चुनाव लड़ही दीदी। नी सके भाई, नी सके गा। मोला मिलिस नरियर छाप। भगवान के प्रसादी भाई। मोला मिलिस तोरई छाप। हाँ, तो टूरा ना, तोरई कस रुखई गो की, नी बाँचे भाई, नी बाँचे गा। मैं केहेंव वाह रे शरीफ बाप के बिगड़े औलाद, तोर दाई ददा मन अतका पूंजी जोड़ के दू पइसा सकले हे, तेला भूंजबे नी बचास केहेंव। हाँ भाई, कतेक पसीना ओगरा ओगरा के ओकर दाई बाप मन धन दौलत सकले ना, ते टूरा एके बार में लुटावत हे गा। चुनाव के दिन आइस दीदी। हाँ। वो सब कोई वोट डाल के निकलत जाय। हाँ। मैं स्कूल के महाटी में खड़े रहंव, अवइया जवइया मन ला पूछत जांव, कइसे भइया हो, काकर में वोट डाले हो? काकर में किस गा? भइया तोरेच में डाले हन। नरियर छाप में किस गा? दाई मन ला पूछों, कइसे दाई हो, काकर में वोट डाले हो? काकर में किस गा? भइया तोरेच में डाले हन। नरियर छाप में किस गा? तीन नरियर छाप में। तोरई के कुछ पूछंता नहीं हे भाई। मैं स्कूल के महाटी में खड़े रहंव दीदी। हाँ। सब कोई निकल निकल के मोला हार पहिनात जाय। ये दे तेकरे सेती छोटू भाई, तोर गला में ना चरचर ले सब्बो हार मन छबा हे गा। कोनो गुलाल नी लगाय, विही कर माढ़े रिहिस तेला मिही लगाएंव। तभी तो नाक के आर ले मात हे त चक चक ले लाले लाल दिखत गा। सब कोई नाचे वो, छोटू भइया जीत गे, छोटू भइया जीत गे, छोटू भइया जीत गे। सब खुशी मनाय गा। 1000 के बाजा लगा दिया। खुशी खुशी में। नाचत कहिके। हाँ गा। ओ सुबेरे के वोट डालत डालत सांझ ले वोट डालिस दीदी। ओ बड़े जनी बस्ती ना भाई, ते कइसे दी सांझ होगे गा? अंत में गिनती वाला साहब बहिरी में निकलिस। हाँ। अउ मैं गिनती वाला साहब ला पूछेंव, कइसे साहब, मेरा चुनाव का क्या हाल चाल है? का किस गा? फिकर मत करो नेताजी, अब तो चुनाव चुकता हार गए कथे। कइसे पासा पलट गे भाई? सबो वोट ला मंगलू के टूरा पागे वो। मोला करिया कुकुर तक वोट नहीं दिस दीदी। ले दे के एके ठोक मोरे वोट ला पाय बहिनी। ले का होइस भाई? हार जीत लगे रथे गा। हार ला सुने पल्ला भागत रहेंव वो। हाँ। बजनिया टूरा मन कथे, ए नेताजी, अतका मेहनत करके हमन बाजा बजाय हन, हमर 1000 रुपया रख दे, तहन कांचो आस, कांचो जास कहे। मैं कथों टार रे, जियत रहूं त बनी भूती करके छूटहूं केहेंव। बने केहेस गा। अपन मुंह करे जात रहेंव वो। कहाँ गा? 10-15 झन मन मोला छेक लिए। काबर गा? अउ मोला कथे, कइसे नेताजी, तोर चुनाव का हाल चाल हे? मैं कथों क्रेडिट के सवाल हे रे, 75 वोट से जीत गेंव केहेंव। तो तैं हारे से जीते कहि देस गा। अरे बने बने कपड़ा पहिरे तहन नेताजी कोन जानत हे वो? हाँ भाई, कोनो नइ जाने गा। मोला उदास लगिस दीदी। कइसे करबे लागथे भाई? बालोद चल देंव। काबर गा? ओती ले आवत जावत रहेंव ते टूरा मन ला पूछेंव, कस रे टूरा हो, बालोद के विनय टाकीज में का पिक्चर लगे रे? का पिक्चर किहिस गा? जिद्दी। वो पिक्चर हे भाई? वाह, कई प्रकार के पिक्चर दीदी, कई प्रकार के पिक्चर वो। वो का पिक्चर थे गा? डार्लिंग प्यार झुकता नहीं। अरे, डार्लिंग तो कहाँ, डार्लिंग, डार्लिंग बता दे। पिक्चर के नाम हे भकली। आई, उसनो पिक्चर होथे गा? कई प्रकार के बताएंव ना। अउ का पिक्चर होथे भाई? अरे हाँ झन पगली पोंक देबे। अरे पिक्चर के नाम हे भकली। अरे पिक्चर के नाम हे गा? लगे रहा जिद्दी, मोह बड़ा जिद्दी, चल देंव जिद्दी से। हाँ, बचपन से असने जिद्दी तो हवस। ज्यों ही टाकीज के मुहाटी म गेंव, टिकट कटइया टूरा देखिस तहन मोला नमस्ते करिस गा। मोला कहय, आ नेताजी फोकट में, आ नेताजी फोकट में। मोर पावर बढ़ गे दीदी। हाँ गा। ओ, अइसे रेंगेंव। हाँ। अउ जाके बीच टाकीज में दम दम ले खड़े हो गेंव। त तैं हा बीच टाकीज में काबर खड़े होतेस त गा? पाछू में बइठे रहय ते टूरा मन कहय, ए नेताजी, अतका पइसा खर्चा करके पिक्चर देखे ला आए हन, सबो ल ओधा कर दे हस, छप्पा दिखन, चल, बइठ। बइठ। गुर्री गुर्री देखेंव आजू बाजू ला। तोर धाक ले देख के सब डर्रा गिस होही गा। सब कोई सीट ले कर दिस दीदी। हाँ भाई। तहन नेताजी नइ बइठत कहिके। हाँ। 20-25 झन आइस। हाँ। अउ मोला स्पेशल कुर्सी में लेके बइठारिस। ये दाई तो ना भाई, तोर कस के स्वागत करिस होही गा। का स्वागत करिस दीदी? पिक्चर हॉल के बिजली ल बंद करके मोला टाकीज में अस कुचरई कुचरिस वो, अस कुचरई कुचरिस दीदी, पूरा टाकीज में गदर मात गे वो। उहाँ जी ल प्राण दे के भागेंव दीदी। बने करिस गा। त ले दे के तोर गांव बिरेतरा पहुंचेंव वो। हाँ भाई। ते सबो पइसा ल गंवा डरेंव दीदी। आई, त तैं पइसा बर रथस गा? का नइ रहूं दीदी, पइसा हे दाई ददा, पइसा हे गोसइया, जेकर जेब में पइसा नइ हे, ओकर कोन पूछइया? कतिक पइसा लागही गा? जादा नइ लगे दीदी, दे दे मात्र 2000। हई, तैं 2000 कथस भाई, हैं? मैं तोला 4000 दूहूं गा, रुक लावत हों ना। हो, तिही देत हस तभे त मोर कारोबार जमत हे दीदी। मोला बिरेतरा बस्ती में कोनो नइ दे बहिनी। तिही देत हस त मोर जुगाड़ बसर चलत हे दीदी। ले भाई, का हे? तैं हा 2000 कहत रहेस गा, एला धर तैं हा 4000 ला। दीदी, मांगथस ना, मैं घर में किचरत हों त मांगे कर, तोर भाटो के आगू मत मांगे कर। तैं भाटो के आगू मांग दूहूं या? भाटो नइ रहय तभे त मैं तोला मांगथों दीदी। हव गा। अउ भाटो के आगू कइसे मांग दूहूं बहिनी? त? अउ ओकर का होइस वो? काकर गा? वो तोर सउत बेटा के। अई, वो पोचवा कथस भाई? हाँ। तैं जसने केहेस ना, मैं ओसनेच करेंव गौकी। ओकरे बाप अइसे, हाँ। ओला मार के निकालिस, हारा लगिस ना फिटकिरी। तोला पता हे? काला गा? तैं गे रहे तरिया, हाँ। मैं गे रहेंव परिया, हाँ। अउ फुड़हर के पेड़ ला उखाड़ के दीदी। कइसे गा? वो तोर सउत बेटा सुते रहिसे। हाँ। ओकर आँखी में फुड़हर के दूध ला त मिही निचोय रहेंव या। काबर गा? काबर? ओकर आँखी दिख जही, ते घर के नंबरदार हो जही। इही कारण फुड़हर के दूध ल किटकिटा के मिही निचोय रहेंव वो। तेकरे सेती छोटू भाई, हाँ। हमर जीतू के बन गे, ओ पोचू का खिचर चल ले। बने, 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 बने। ये दीदी, कइसे बिना आदमी के फटाफट जमाथे वो? तुंहर घर भूत हे, परेत हे दीदी। हाँ, हम नेता मन अंतर मंतर जानथन। भूत अते परेत अते मोर आघू म आके नाचबे, अभी मंत्र पढ़त हों मैं, हाँ। अंतर मंतर भूत कलिंदर भूतनाथ कहलाता है, भाटो घर के बंगला में हलवा पूड़ी खाता है। अब भूत अते परेत अते मोर आघू म आके नाच, कोन अते मैं देखथों। कोन रोगहा जात ले मार देते वो। मैं कलबला गेंव दीदी। ए दाई, ए पीछे से का वार करथस? अरे दम हे त सामने आके बात कर। कोन हे तेला मैं देखथों, बाहर निकल के बात कर मोर से तैं हा। ए दी। अरे छोड़। ए दाई, ए दाई, नहीं काटो, नहीं काटो, नहीं नहीं ना यार। काबर? मैं नेता भाटो। अच्छा, नेता बने हस ना? हाँ। तब तो इहाँ तोर कस के। नहीं ना गा। एती आ रे, एती आ। ए, दाई। तैं सोचत रहबे कि घर में कोई नहीं हे। अंदर में बइठ के तुम्हर सारी षड्यंत्र सुनत हों रे। ए दाई। ए बताओ, मोर अंधवा कनवा लइका के आँखी में पुड़हर के दूध कोन डालिस? मैं नहीं डाले भाटो। एती आ रे। मार गया दाई। मोर घर के रुपया पइसा गहना जेवर के चोरी कोन करिस? तोर कसम काहत भाटो, मैं नोहों गा। झूठ मत बोल रे। वाह। कोन? मैं, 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 मैं। ये माँ के दूध पिए ते बाहर निकल के बात कर। मैं तोर भाटो वाटो तक नहीं कोनो, बता देथों। मोर अंधवा कनवा लइका के ऊपर पाप कमाए रे पापी। ते पी, मोर मत सिखा। मोर बसे बुसाए घर ल उजाड़ के रख दे रे। त बना के नहीं रख सकत त? अउ जी ल जलाथस रे। जलात हे त पानी डाल के बूता। जे पतरी म खाए, वो पतरी ल छेद करे रे। कोन छेद करिस? तैं छेद करे। नौ ठाकुर छेद करे। नौ ठाकुर कथस, शरम नहीं आय रे बेशरम। चुप रे नकटी। औरत जइसे गारी देथस रे। औरत जइसे हमला बेशरम कबे रे नकटी। वाह रे गद्दार। चुप रे खलनायक। अरे तोर से तो मोला बात करना ही बेकार हे रे। तोर से मोला गोठियाना पसंद नहीं हे। यहाँ औरत ल देख। ओला ते देख ते हा। मैं नानचुक के देखत आथों, ओला ते देख। का कहा हेमंत के बाबू? न तो तोर घर दुआर ल देख के आहों, न तोर धन दौलत ल देख के आहों, न तोर सकल सूरत ल देख के आहों। मैं तो वही हेमंत ल देख के आहों, ओकरे सेवा करहूं कहिके। आज अच्छा सेवा कर। खुद तो ते बगल उतवा है। अतका बड़ नेता खड़े हों अउ नेता के आघू म ओकर बहिनी ला भगा का कर लेबे रे? हम तोर कुछ नहीं करन यार। भागथस काबर? त कुदाथस काबर? नेता बने हस? हम नेता बने हन। काकर पैसा म नेतागिरी करे? हमर पैसा म नेतागिरी करत। तोर कर तो फूटी कौड़ी नहीं हे रे कंगाल। त ये फोकट हे रे चंडाल। वो तो मोर पैसा हे ना। त मोर जेब में कैसे आगे त? मोर पैसा म ते राज भोगत हस रे। मोर पैसा म ते भीख मांगबे अब ते हा। तोरे जैसे ल केहे हे रे। का केहे? खेत बिगाड़े नाला अउ घर बिगाड़े साला। अधरम मत गोठिया ते मोर कर। मोर घर ल बिगाड़ के रख दे रे। त ईंटा के नहीं बना सकत जी। तोर बहिनी पर तो बहुत मया हे ना। तभे मैं दमदम ले खड़े हों ना। अभी तोर सामने म तोर बहिनी के गला दबा के मार देथों। ते मोर पहुंच ला नहीं देखे, बता देथों। हाँ, तोर का पहुंच रही? मैं भी थाना म मोबाइल लगा दूं। अरे ते दुनिया म मोबाइल लगा। दुनिया भी लगा नहीं यार। थाना म लगाबो, थाना में। बता, बता रे दुष्टी। वो बताही, मैं नहीं बताऊं, यही बताही आप। वो मोर अंधवा कनवा लइका अइसे तोर का बिगाड़ कर रहिस? जेला इतना बड़े षड्यंत्र रच के मोर हाथ से मार के निकलवाए। वो कोन जगह में होही, कहाँ दर दर के ठोकर खात होही, कोन खाय ल देत होही, कोन पिये ल देत होही, कोन जगह में सोत होही? तैं मोर हेमंत ला खोज के ला, तैं मोर हेमंत ला खोज के ला। का खोज के लाबे? वो तो तोर सौत बेटा हे ना। आखिर सौतेली व्यवहार दिखाई दे रे नांगिन। तैं मोर हेमंत ला खोज के ला न तोर गला दबा। ए माँ, ए माँ। हाँ, रहा ले ले, रहा ले ले, अभी टावर नहीं मिलत हे अभी। ए माँ। हाँ, हाँ, पकड़ी साहब, पकड़ी साहब। ए माँ। हेलो, हाँ, थानेदार वाला साहब, मेरे भांटो ने मेरा दीदी का टोटा दबा रहा है। आप तत्काल आइए और मेरे भांटो को दो मुटका चमकाइए। मैं नेता बोल रहा हूँ, नेता। हाँ, बिरेतरा से। मेरे आवाज को नहीं पहचान रही हो क्या? छोटू लाल ठन ठन पाल। आवत हे तो मरद जो ठठही अब वो। ए गा छोटू भाई, आने देखे तोर भांटो कइसे करत हे गा? कहीं करे रोगहा, मोर फूटे आँखी म देखे निभात होला मोर। आना भाई, आना देखना गा। तोरेच मया धर खाथे मोला। तोरे मया धर खाथे दीदी। तोरे मया धर खाथे। दीदी। काय गा? ते कइसे करथे कि मोला बुलाथा? ओकर तीर में जाथों, मोला देखथे तान मुही ल कथे, आ, आ। वो मारे बर आ कहाथे वो, मैं नहीं आऊं। नहीं भाई, वो मारे बर नो हे गा। त? पीरा में कहा रथे भाई। ते ओकर पीरा ल समझ गे? त गा? सुनो गा, बिरेतरा वाला भैया हो, काकरो पीरा उमड़ही त मोर दीदी करा आहू तो। वाह! हम दूसरा के थोड़ी जानन, तोर भांटो के जानथन। वाह, मत आहू भैया हो, मोर भांटोच के पीरा ल जानथे मोर दीदी हा। दूसरा के पीरा नी जाने, मत आहू गा, मत आहू। आ ना भाई, आ ना, देख ना गा। तोरेच मया धर खाथे वो। बार बार तोलाच मया धर खाथे। दीदी। का होगे गा? डोरी जर जाथे बहिनी, फेर डोरी खइठा नी जाय। ते कइसे करथे कि मोर तीर में बुलाथस, त मया के मारे ओकर तीर में जाथों, मोला देखथे तहन मुही ल कथे, आ, आ, आ। ओ मारे बर आ काहत बहिनी, मैं नी आवों। नहीं भाई, ओ नी मारे गा, चला मैं कस के पकड़े हंव भाई। ले बने दमदम ले धरे रह ओला। ले जल्दी आ गा। हाँ। त देख ना त गा। त ये दे देखत हंव का वो। त उसने धुरिया देखबे त अनजान डारबे। तब? छू के देख ना गा। कइसे हे गा? एकर मस्तक गरम हे। कइसे करे म बनही? जा तरिया म लेके बोर एला। त सरदार के मार डारबे। अरे गर्मी ठंडा होही वो। एक काम कर भाई। हाँ। नाड़ी छुवइया सियान ला बला के ला गा। कोन ला? नाड़ी छुवइया सियान केहेंव गा। नारी ला? हाँ। चल गा। सियान मन के नारी ल बुलाहूँ। सियान मन के नारी ल बुलाए बर भेजत मोर दीदी हा। ए सियान हो। अरे कोन ए जी? ए तोर नारी हा घर में हे त कहाँ चोगे? घर में हे ना जी। त एक कन तोर नारी ल मोर सन भेजते का? कहाँ भेजना हे? ये मोर भांटो कइसे त करत हे। चल भाग। बात करे ला आथे कि नहीं आय? वो? हाँ? तुँहर गाँव के सियान बड़ खतरनाक हे। का होगे गा? एक कन तोर नारी मोर सन भेज कथों, चल भाग कथे मिला। त उसने के बता तो चुमा लिही? त कोनो चुमा नी लिही त वो। ओइसे नहीं भाई। हाँ। हाथ के नाड़ी छू के बताथे गा। का बीमारी तेला, तइसे सलाह धर के लाबे केहेंव गा। ये दे छू देव केहेंव वो। कइसे हे? मुड़ी निहरा दे, गोड़ ला चकरा दे हे। गलत मुँह देखत का गा? ते देखत, तेर मुँह देखत हों का वो? जा ना भैया, बला के ला ना गा। हाँ, बुलाए लगही। त गा? हाँ, मैं चुनाव लड़त गा भैया हो, चुनाव। मात्र सियान बुलाए बर चुनाव लड़त हों मैं, हाँ। ओकरेच बर चुनाव लड़त हों। ये सियान हो। फेर का होगे? अरे चल तो यार। कहाँ? अरे मोर भांटो कइसे त करत हे? कोन ला, वो बलराम ला कथस का? वो तोर बर बलराम हे दादा। अउ तोर बर? मोर बर तो बलवान बने रोगहा। अइसे? चल ठीक हे, आथों मैं। ले आओ। ए थानू मंडल। हाँ का? अरे चल तो, ये तो बलराम भैया कतिक पान तबीयत खराब होगे यार। ये बार बार परेशान करत हे यार ये। कोन हरे यार? ओ सारा ताय। काकर, काकर सारा? बलराम के का? हाँ, विही ल कथों मैं, हाँ। चल तो का। ले चला भैया। ले आओ, आओ। चला गा, आ गा। ये दे। चला, आ देख, देख तो भला गा। ओहो, आज तो एकर संग संघरा मारे घूमे ल गे रहे का? कहीं कुछु दे देस का यार? वाह। तिही कहीं कुछु खवाए पिया होबे? मैं कुछु नहीं देंव, भगवान कसम। त कइसे तबीयत खराब होगे? कोन जनी भाई, कइसे तबीयत खराब होगे तेकर? हेमंत, हेमंत आगे। वहां दे रे। आगे हेमंत। वहां दे। चलो छोड़ो। वाह। भागो। जइसने आओ तइसने तुँहर घर चल देव। काबर बुलाहस त? वो कहत नहीं सुनत हो। कइसे? मोला हिम्मत आगे। मोला बहुत जोर से हिम्मत आगे। आगे मोला हिम्मत। बड़ जान रे। काय जी? अरे अपन लइका के नाम पुकारत हे। का कथे यार? हेमंत। मैं हिम्मत आगे कथे कहत रहेंव मैं। अच्छा, ए सियान। हाँ का? ये तो बलराम भैया के बने तबीयत खराब होगे यार। अरे भाई। लगथे हार्ट अटैक आगे हे ला। अच्छा, अच्छा, अच्छा। लेकिन ये मोला पताच नहीं हे। सुने जी। काय जी? तोर भांटो के तबीयत बहुत जोर से खराब हे। का होगे यार? एला हार्ट अटैक आगे हे। कामे टेक दे हे? हाँ। बीमारी, बीमारी। कइसे जी? ये दीदी? हाँ? ये भांटो ल तो हार्ट अटैक होगे कथे। भाई, वो का बीमारी गा? वो कत लड़की सिया? बुढ़ात हस ते कहे ना, हाले बुढ़ात हस ते। कहीं कुछु टेक देथे तेला हार्ट अटैक कथे। वाह, बड़ जान रे। काय जी? जब दिल की धड़कन बढ़ जाथे ना, तब हार्ट अटैक आ जाथे। वाह, मुही ल जोर के ले जाओ। ताई जी। बलराम के। अच्छा, ये का? त? त कइसे करे म बनही एला? एला तुरंत तुमन हॉस्पिटल ले जाओ। ए दीदी। काय गा? एला हॉस्पिटल लेगे लगही कथे वो। त पइसा त नहीं हे त गा? वाह, त पइसा त नहीं हे भैया। पइसा नहीं हे? हाँ, हाँ। त व्यवस्था करहू तब होही कि पइसा नहीं हे, पइसा नहीं हे बन जाही। त ये गाँव तुमन कोन हो? सियान। सियान। दोनों कहिया? हाँ। जी हाँ। त ये गाँव कोतवाल ला बुला ले। काबर? अब यहाँ का परवा दे। कइसे? घर पीछे। अच्छा, अच्छा। एक एक आदमी। हाँ। कला मंच में सकलात जाओ। अच्छा, अच्छा। बलराम साहू के तबीयत बहुत जोर से खराब हे। सही बात। घर पीछे 80 रुपया चंदा देव कहिके। कइसे? ये बलराम ह गरीब आदमी हे। त कइसे कर डरो मैं ह? 15 एकड़ जमीन हे ते का काम आही? त कइसे मैं बेच देव जी? कोन ह दिही फोकट में पइसा? अरे नहीं दे रहा, मत देव यार। कइसे करना हे बताओ? नहीं भैया, हमन बेचबोन गा, एकरे बनाए चीज, आखिर एकरे शरीर में लगही, हमन बेचबोन भैया, बेचबोन गा। ये दे, बाई के समझदारी देख, हवेला देख, जरा से समझदारी नहीं हे का? काकर बाई, काकर बाई? बलराम के बाई। हाँ, विही ल कथों मैं, हाँ। दे, पैसा दे। स्टाम्प लगही, स्टाम्प। ये दीदी? लिखा पढ़ी साथ दिए जाही। ये स्टाम्प लगही कथे वो। अई, काला कथे भाई स्टाम्प, हम तो नहीं जानन गा। हैं? ते तो एती ओती घुमइया हरस भाई। ते जानत होबे, तोर कर तो होही का गा? मार खा के सियानी करे हों। जब कहीं भी चलथों, 25 स्टाम्प लेके चलथों मैं हा। त ते अभी रखेस गा? फिर आ लेके ठोकाबे अभी। त दिखा ना भाई। हाँ। ये दे। भाई, ये हे गा स्टाम्प? नहीं, ये चौरफुन एक सुपा जानी क्या डार। अच्छा, ला, ला, जल्दी ला। ये दे। अच्छा, एक काम कर। हाँ। एक झन सियान तो आहे गवाह बन के। हाँ। चल, गवाही दस्तखत ते बन। ते फंसा मत मोला यार, ते हा। पैसा बर कइसे आगे? अरे वो की तब आंव मैं। ए बलराम के दस्तखत करवा। तो दस्तखत नहीं कर सके हो? अरे अंगूठा लगवा ना। तो कहाँ ला अंगूठा लगाही गा? अरे चल पैड निकाल ना यार। पैड निकाल, पैड निकाल, पैड। ले रे भैया, अब तुम कहाथो त निकाल देथन गा। मजा आ रहा है। मर गे दाई, मर गे दाई, वाह। मर गे दाई, दाई, वाह। अउ कुकुर पिया बहू के नरिया। अइसने मार देबे त? त तोर पेट ल नहीं देखे ना ना। तोर मारे हमर बॉडी में सूजन हो गे अउ। चल ऑपरेशन कराबो बालोद में लेके तोर। एकरे सेती रे। अब जान रहेस ना, चल जल्दी कर, जल्दी कर। चल उठा जी। वाह, बेहोश हालत में काला ऊंचाई। त बेहोश हालत में मारे बर कइसे हो गे? चल ना, दस्तखत करवा। चल उठ ना गा। अइसा। सब लायक मैं कर दे पूरा। पूरा पोंक डरिस यार। ई पोंके ई या। हाँ, तुमन हो। हमन नहीं रे, हम तो एके बार वाला हन। अच्छा, एक काम करो। हाँ। लेट होते जात हे, हॉस्पिटल भेजवाना बहुत जरूरी हे। हाँ। पैसा मैं घर में भेजवाहूँ, हंस मत। हाँ, भेजवाबे कथों गा। लिखा पढ़ी दिला है। हाँ, चलो, चलो। पैसा मैं घर में भेजवा दूँ, ठीक है? चलो, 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 जल्दी लेगो। चलो, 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 चलो। हाँ, चलो, चल लगो। चलो, चलो। चलो, चलो। चलो, चलो। खड़े खड़े तमाशा देखत हस। तइसने ढकेल देबे त? त कइसे दोनों कोई बनिहार बना हस? सियान बर एक बार तो पूछा पूछ करत रथो। का होगे तेला त बता। एक ठोक मरीज ला नहीं उठा सकत हो। अरे ताकत के काम हे ना। अरे अक्कल के काम हे मोर बाप। चल उचाल ला। चलो, चलो। चल उचाल। ये दीदी। हाँ। ये एकर बीमारी अब बढ़ते जात हे वो। त कस गा? का हे? एला कहाँ का अस्पताल लेगबो? एला माफी हॉस्पिटल लेगबो, माफी हॉस्पिटल। त वहाँ तो बने इलाज नहीं होय कथे गा? वो आयुष्मान कार्ड अउ राशन कार्ड ला रख ले रहन वो। हाँ, रखे हो ना? हाँ, ले चल, घर में पीछे लग गा। ले जल्दी आना। हम भूले तो हर जाएंगे, तुम भूलो तो तुम हर जाएंगे हो। हम भूले तो हर जाएंगे, तुम भूलो तो तुम हर जाएंगे हो। हमने आज किया है वादा, हमने आज ये कसम खाई। साथ जिएंगे, साथ मरेंगे, साथ जिएंगे, साथ मरेंगे। देख तो लक्ष्मी, मैं जाने अनजाने में भगवान ला कतना गारी दे हूँ, लेकिन भगवान घलो सब ला सामान्य दृष्टि से देखने वाला हे। आज तोर भक्ति में शक्ति रिहिस लक्ष्मी, जेकर से दुनिया ला मैं देखत हूँ। तैं मोला पढ़ा लिखा के नौ साक्षर बना देस, लेकिन लक्ष्मी, मोर मन में एक अभिलाषा अभी भी लक्ष्मी। अभिलाषा? हाँ लक्ष्मी। का अभिलाषा हे जी? लक्ष्मी, मोर छोटे भाई जी हावे ना, ते कुछ काम बस बाहर गे हे। अगर वो घर में आ जाही, अउ मोला नहीं पाही ते भैया भैया कहिके अपन प्राण ला त्याग दिही। घर में दाई का करत होही, बाबूजी का करत होही, तो मैं कहत रहेंव कि एक नजर हमर परिवार ला देख के आ जतेन का। ये तो अच्छा के बात हे जी, इही बहाना ना महूँ तुँहर परिवार से मिल जाहूँ, नी बनतिस का? बन जाही लक्ष्मी, अउ वइसे भी बगैर माँ बाप के आशीर्वाद बगैर तैं सुहागन भी तो नी बन सकस ना। तो ठीक हे लक्ष्मी, चल अपन घर। चलो जी। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद ए लक्ष्मी। हाँ जी। मोला अंदाज हे कि हमर घर इही हरे, लेकिन घर में देखथों ते ताला लगे हे। लगथे मोर छोटे भाई नौकरी से वापस नहीं आए हे, लेकिन कम से कम घर में दाई बाबूजी ला रहना रहिसे। आखिर में मन गे होही कहाँ? एक काम कर, ठीक हे रुक रहा, मैं पड़ोसी घर के भैया ला पूछ के आत हूँ। ठीक हे जी। ए भैया। हाँ, कोन ए जी? मैं हेमंत हरों भैया। अरे वाह हेमंत, लेकिन हेमंत तोर तो आंख बंद रहिस ना? हाँ भैया, ये सब तुहरे आशीर्वाद हे, भगवान के कृपा हे भैया, जेकर से दुनिया ला मैं देखत हूँ। बहुत अच्छा बात हे हेमंत, जे तोर आंख खुल गे यार। हाँ भैया। अउ आज बढ़िया ते संसार ला भी देखत हस। हाँ भैया। लेकिन वो का समस्या आगे जी? भैया। हाँ जी। ए घर तरफ गे रहेंव त घर में ताला लगे हे। अच्छा, अच्छा। आखिर माँ बाबूजी मन कहाँ गे हे? अच्छा, हाँ, तोर बाबूजी के बारे में पूछे हस हेमंत? हाँ भैया। तोर घर से निकले के बाद तोर बाबूजी के अचानक तबीयत खराब हो गे यार। का के भैया? हाँ, ओला हार्ट अटैक आ गे यार। वाह, हार्ट अटैक? हाँ। फिर का होइस भैया? घर में तो पैसा के व्यवस्था नहीं रहिसे। हाँ। सलाह ले बर बुला रहिस मोला। हाँ भैया। कुछ जमीन ला गिरवे के रूप में रखे मोर पास। हाँ। तुरंत 2 लाख रुपया के व्यवस्था करे हूँ और हॉस्पिटल भेजवाय हूँ भाई। अच्छा काम करेस भैया। भैया। हाँ जी। त का 2 लाख रुपया ला वापस देहू तो गिरवी कागजात वापसी मिल सकथे भैया? वापस कर दूँ ना जी, वापस कर दूँ। ले ठीक हे भैया। ठीक। थोड़ा देर रुके रहू। ए लक्ष्मी। का बात हे जी? लक्ष्मी, मोर घर ले जाय के बाद मोर परिवार में नाना प्रकार के विपत्ति आहे लक्ष्मी। यही चिंता फिकर में मोर बाबूजी के तबीयत खराब हो गे, जेकर इलाज के खातिर ये सारी संपत्ति ला 2 लाख रुपया में गिरवी रखे। ते मैं कहत रहेंव कि एक बाप के संपत्ति एक हाथ से दूसरा हाथ जथे, वो अच्छा बात नोहे। त का 2 लाख रुपया ला वापस दे के वो गिरवी कागजात ला वापसी ला लेतेन का? ए मेर तोर का विचार हे? सुनत हस जी? हाँ लक्ष्मी। वैसे तो माता रानी के कृपा से हमका धन संपत्ति तो पर्याप्त हे जी। हाँ लक्ष्मी। और आज हमर घर में इतना बड़े मुसीबत आहे जी, तेमे हम साथ नहीं देबो, त कोन हा साथ देही? हाँ लक्ष्मी। तो एक काम करो। का काम? ये 2 लाख रुपया ले जाओ और जमीन के कागजात ला वापिस ले आओ जी। वाह लक्ष्मी, मैं कतना बड़े भाग्यशाली हूँ, जे तोर जैसे पत्नी ला पा हूँ। ठीक हे लक्ष्मी, ते इही कर रुके रबे। ए भैया। हाँ जी। ए ले 2 लाख रुपए। हाँ। और जो गिरवी कागजात हावे ना भैया, ओला वापसी लौटा दूँ। अच्छा हेमंत। हाँ भैया। सुन मोर तरफ। का बात हे भैया? पैसा ला तो ते पटात हस। हाँ। है ना? हाँ। तो वापसी कागजात मैं तोर नाम से बना देथों। नहीं भैया, ये वापसी वाले कागजात में ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से बना दे भैया। नहीं, लेकिन पैसा ला ते पटात हस गा। का होइस भैया? हालांकि पैसा ला मैं पटात हों, लेकिन ये वापसी वाले कागजात में ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से ही बनाबे भैया। देख हेमंत, आजकल के समय देखते हुए तोला कहना चाहत हों मैं, हाँ। का बात हे भैया? पैसा ला ते पटात हस ना? हाँ। ते तोर नाम से ही कागजात बनवा, ये ठीक रही गा। भैया, वो तोर नजरिया हरे, लेकिन मोला विश्वास हे कि मोर अउ मोर छोटे भाई में कोई अंतर नहीं हे। ये वापसी वाले कागजात में ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से ही बनाबे भैया। जैसे तोर इच्छा भाई, तो का नाम लिखना हे? जीतूलाल। जीतूलाल। हाँ। ए ले। भैया। हाँ जी। अउ बाबूजी ला कौन से हॉस्पिटल ले गे? रायपुर में एकारा हॉस्पिटल। अउ ओकर साथ में कौन कौन गे भैया? साथ में तोर माँ हे। हाँ। तोर मामा जी भी साथ में। ले ठीक हे भैया। ठीक हे। ए लक्ष्मी। हाँ जी। लक्ष्मी, बाबूजी के यहाँ इलाज नहीं हो पाइस ना, त ओला रायपुर के मेकाहारा हॉस्पिटल में भर्ती करे हे। ते मैं कहत रहेंव कि बाबूजी ल मैं एक नजर देख के आ जातेंव का? तुम रायपुर जात हो? हाँ लक्ष्मी। और जैसे कि रुपया पैसा के जरूरत पड़ जाही जी, हाँ। तो एक बार फोन कर दूँ, फिर मैं पैसा भेजवा दूँ। ले ठीक हे लक्ष्मी, अगर मोला रुपया पैसा के जरूरत पड़ ही जाही ना, ते वहाँ से वापस आके ले जाहूँ। एक काम कर, ते घर के देखभाल कर, मैं जात हों रायपुर। ठीक हे जी। मैं प्यार तुमसे करता हूँ, तुम गवाही दो। मैं प्यार तुमसे करता हूँ, तुम गवाही दो। मैं अपने खून से लिखता हूँ, तुम गवाही दो। ले देख ना, हमर घर छोटू भाई हा, ले अगवारा दीदी, मैं आवत हों किहिस। अति जलो कर दवा हनी, कोन जनी कहाँ गे ते? कति जन गोली दवाई खवाई ते उही जानथे। ए गा छोटू भैया, कहाँ हस गा? ए गा भैया, जल्दी आ ना गा। का हो? एक कन नी देखत, मार बोरर बोरर चिल्लात रथस। कस भाई, कहाँ आथस, कहाँ जाथस, समझ नहीं आय। का हो गे तेमे? कति जन गोली दवाई खवाबे तोर भांटो ला, तेला तिही जानथस का गा? त मैं तोला पूछथों। काला? डॉक्टर ह 15 दिन के गोली दवाई दे हे। हाँ। तेकरेच खाए बर दे हे का? त कैसे? त खेवन खेवन देख सती सबो गोली लेके संग नी खवा देते। हाँ। एक आध दिन जियत हे तेला तहूँ ल मार डारहूँ का? तो डॉक्टर जिए बर दे, तोला मारे बर दे हे? वो डॉक्टर भड़क गे मोर बर। काबर गा? वो किसका माईलोगन है रे, जो बोरर बोरर चिल्लाता है करके। का कहिस त भाई? मैं मोर भांटो के माईलोगन हे केहेंव। आई, ते डॉक्टर के रोशनी कतेस गा? तब का कतेंव? दीदी कहिके नी कतेस? तो डॉक्टर माईलोगन हे कहाथे त मैं दीदी हे कहूँ। डॉक्टर से बात करत रहे हंव। का कहिस गा? 80,000 ओकर भर्ती कराउनी लगही। ये तो 80,000 गा? हव। ले का होइस भाई? हाँ। 80 जगह 90 दे देबो गा। कम से कम तोर भांटो बने हो जा। अउ 75 बोतल अउ ग्लूकोज के बाटल चघही ओला। तोर भांटो नंग तो भोगा जही त गा। ओ बधिया बहू के देह बनाही भांटो हा। अउ दीदी, हाँ? एकर शरीर में खूने नइ हे वो। कइसे गा? ले देख, मात्र 3-4 ग्राम खून हे एकर शरीर में। त कइसे सब खून उड़ गिस होही त गा? मोला तइसे लगथे दीदी। कइसे? ये भांटो के शरीर में सोख्ता होही का या? कइसे ओकर खून नीचे टूट गे त वो। त मोला डॉक्टर कहत रहिस हे। का कहत रहिस हे? एकर परिवार हे नहीं कहिके। हाँ। त मैं केहेंव फिर हलाबीन दीदी भर हाबे हे, अउ दू झन लइका हे ते मन बाहर रथे केहेंव। त चल तो एक कन तोर डॉक्टर बुलात हे। त डॉक्टर ह मोला काबर बुलात हे त गा? ये तोर शरीर ले खून निकालही वो हा। आज तक त मैं कोई ला खून नइ दे हंव गा। हाँ। मोला बड़ डर लागथे भाई, मैं नइ दे सकंव गा खून। ले त कइसे करबो तब? ते बने हट्टा कट्टा सांगर मोंगर हावस गा। हाँ। तोर ऊपर तो बनेच खून होही भाई। हाँ, त कइसे कर डरों मैं हा? त जा ना गा, तिहां दे दे तोर भांटो ला खून। मैं हा? हाँ। एला खून? हाँ। वो कुकुर ला दे दूं, लेकिन एला नइ देंव मैं खून ला। तोर भांटो में एको कना मया नइ हे का गा? वो मर जही ठठाय तेला मया करहूं। अइसे खून ला मोर अइसे सूजा म गोभ के मैं खून ला पानी बोक के बहा दूं, लेकिन मोर शरीर से एक बूंद नइ मिल सके ओला। ले भला कइसे करबे तिही हा बता? वो मैं डॉक्टर ला पइसा दे रहे हंव, वो खून के इंतजाम करही डॉक्टर हा। हो जाही कहिस ना? हव। अउ मैं तोला पूछथों। काला? एकर देख रेख ला डॉक्टर करही, अउ हमर देख रेख ला? अउ का हमर देख रेख गा? कपड़ा पहिने दौड़त आहों, कहीं नइ खाओं, मरइया त मरत हे, कइसे एकर सन में हमन दोनों कोई मर जान? चल एक कौंरा ढबल खा कबो, चल। भैया। काय? ते हा एक कौंरा कथस गा। हाँ। मैं तोर भांटो ल देथों ते मोर हाथ ले कौंरा ही नइ उठे गा। बड़े बड़े अंगिन भोंडिल कोदी ला। एक दिन खा नइ दों त रगड़ी के रगड़ी रहि जाबे। चल। तमाशा लगा हस अउ। अच्छा हाँ, जाय बर जात हस। ते हा शाकाहारी में जाबे कि मांसाहारी में? मैं हा एक कौंरा दाल भात खा लूं भाई। हाँ, त पेट भर दाल भात मिलथे 15 रुपये में, ती जा। अउ का हे, मैं जब कहीं भी रायपुर आथों, ते मांसाहारी ल पहिली झांकथों मैं हा। त मैं एती जात हों, ले जा। त कस गा? फेर का होगे वो? भेजे बर तो भेजत हस। हाँ। त पइसा त गा? अरे वो कबे ना वो? कइसे? धमकी के साथ बोलबे। कइसे? ये दाल भात वाले, जल्दी खाना लगाओ, मैं नेता के बहिनी बोलत हों कबे। हाँ, अतिक बड़े दुनिया में तीन छह के झन होबे नेता ते में। का कहूँ ते में? छोटू लाल ठन ठन पाल कहि देबे। ले जा। जाना न नैन मिला के, मिला के मेरी अखियों से मिला के।